माने देखो देखो आमे गौतम गंगा तुटे पहुंची जाइछु। चलो आमे नागरूप धारण करी ए जल मध्य बुड़ी पहरे लुचकाली खेल खेलिबा। भाई बेलाड़ गीत गोटे गाओ ना तुम मुखर गीत शुणी भारी शब्द लगे। ठीक अच्छी भाई माने गीत शुणव तो तेरे शुण गाई दे। भाई ना रे भाई सुनो कहूची मो कथा मान चलो जीवा बहन गौतम गंगा जड़े करिबा स्नान चल मो सांगरे कहे बेलाड़ सेन चल मो सांगरे कहे बेलाड़ सेन। आमे सब संगात भाई समस्ते जान भाई समस्ते जान चल गीत गाई गीत आनंद रे करी नृत्य नाच गीत गाइन नाच गीत गाइन। भाई ना रे भाई सुनो कहूची मो कथा मान चल जीवा बहन गौतम गंगा जड़े करिबा स्नान चल मो सांगरे कहे बेलाड़ सेन। बुझिलो भाई माने रची माने कई काकू भय करब नाई गुरु टारू विद्या पढ़ी शिखी पाय इच्छा कले तिरी जगदुख कर जय आस हे गौतम गंगा तले स्नान करी घर को फेरी जीवा। ठीक अच्छी भाई बेलाड़ तेबे आस आमे जल मध्य नागरूप धारण करी बुड़ी पहरी लुचकाली खेली खेली घर को चली जीवा। ठीक अच्छी भाई माने तालास आस रे आस आस करिबा स्नान सर्वे गंगा जड़े पशिण सर्वे गंगा जड़े पशिण आस रे आस आस करिबा स्नान। पशी गंगा जड़े गाधेइबा सतरे बुड़ी पहरी आमे समस्त एक बेले पशी गंगा जड़े गाधेइबा सतरे बुड़ी पहरी आमे समस्त एक बेले कोई भीम सेन नंदन आसरे आस आस करिबा स्नान आस रे आस आस करिबा स्नान।
ପରେ ବାଳକ 4 ଜଣ ଫୁଲ ଚୋରାଇ ମୁଣ୍ଡେ କରନ୍ତି ଦର୍ଶନ। ବେଲାଳ ସେନ ପରେ ବାଳକ 4 ଜଣ ଫୁଲ ଚୋରାଇ ମୁଣ୍ଡେ କରନ୍ତି ଦର୍ଶନ। ଆସିଲେ ରାଜା ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଶକୁନି ମନ୍ତ୍ରୀ ସାଙ୍ଗରେ ଦୁଃଶାସନ। ମାନସାଇ করে রঞ্জন ମାନସାଇ করে রঞ্জন শকুনি মନ୍ତ୍ରୀ ସାଙ୍ଗରେ ଦୁଃଶାସନ। ମାମୁ ଦେଖି ପାରୁ ତ ହେଇ ସର୍ପ ଛୁଆମାନଙ୍କୁ କେମିତି ଛନ୍ଦା ଛନ୍ଦି ହେଇ ଜଳଘାଟ ମଧ୍ୟରେ ଖେଳୁଛନ୍ତି। ଯାତ୍ରା କାଳେ ସର୍ପ ଦେଖିଲେ ଅମଙ୍ଗଳ ଘଟେ ମାମୁ। ହରେ ଭଣଜା ବାଟରେ ସର୍ପ ଦେଖିଲେ ରାସ୍ତାରୁ ବିରାଡ଼ି କର୍ସ କଲେ। ଗଛରୁ ଡାଳ ଭାଙ୍ଗି ପଡ଼ିଲେ ପଛରେ ଶୃଗାଳ ରଡ଼ି କଲେ ଅମଙ୍ଗଳ ଘଟେ। ତାହେଲେ କୁହ ମାମୁ ଏଇ ସର୍ପ ଛୁଆମାନଙ୍କୁ ଆମେ କ'ଣ କରିବା? ବୁଝିଲୁ ଭଣଜା ଏଇ ସର୍ପ ଛୁଆମାନଙ୍କୁ ମାରି ନିଆଁ ଜଳେଇ ପଡ଼େଇ ଦେବା ସବୁ ଶୁଭ ହେଇଯିବ। ବାସ୍ ଠିକ କହିଛ ମାମୁ। ଶୁଣ ରେ ଭଣଜା କହୁଛି ଶୁଣ। ଓହ ମାମୁ କହୁଛି ଶୁଣ ଶୁଣ ଭଣଜା ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ନାଗ ଛୁଆଙ୍କୁ ସବୁ ମାରିଣ ସବୁ ମାରିଣ। ବୁଝିଲୁ ଭଣଜା ଏ ନାଗ ଛୁଆ ଗୁଡାକ ମାରିକି ନିଆଁ ଜାଳି ପୋଡେଇ ଦବା ପୋଡାଇ ଦେବା ନିଆଁ ଜାଳିଣ ନିଆଁ ଜାଳିଣ। କାହିଁକି ଜଳ ଖାତେ ସତି କାଦୁଆ ତୁଟେ ମାର ଭଣଜା ଦୁଷା ଆମ ଶତ୍ରୁ ଗୋଟେ ସେ। ମାରେ ଭଣଜା ମାର ଦେଖୁଛୁ କଣ ମାର ଭଣଜା ଦୁଷା ଆମ ଶତ୍ରୁ ଗୋଟେ ସେ। ମାରରେ ମାର ବେଗି ଯାଇଣ ପୋଡାଇ ଦେବା ନିଆଁ ଜାଳିଣ ଜୀବ ଜୀବନ। ବୁଝିଲୁ ଭଣଜା ଭାବିଚାର କର ନାହିଁ ଶୀଘ୍ର ମାର ସେଇ ସର୍ପ ଛୁଆମାନଙ୍କୁ। ଠିକ ଅଛି ମାମୁ। ଆବେ ନାଗ ଛୁଆ ହଟି ଯାଅ ଜଳଘାଟରୁ ନଚେତ ପ୍ରାଣ ଜୀବ ଭାଇ ତୁ ସାହସେନ ହତେ ହଟି ଯାଅ ବେ। ହଇରେ ଖାଣିଆ ମୂର୍ଖ ସର୍ପ ଛୁଆମାନେ ମହାରାଜା ଗାଧେଇବାକୁ ଆସିଛନ୍ତି ତମମାନେ ଦେଖିପାରୁନ। ଆଉ ଶଳା ତମମାନେ ତାଙ୍କରି ଘାଟରେ ଖେଳ ଖେଳୁଛ। ମୂର୍ଖ ଶଳା। ମହାରାଜା ହଁ କିଏ ମହାରାଜା? ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ମହାରାଜା। ସେ କ'ଣ ଆମ ଉପରୁ ବଡ଼ ବଡ଼ ତାକୁ ଆମେ ଛାଡ଼ିଦେବ? ଛାଡ଼ି ଦେ। ସେ ଗାଧେଇଲେ କେତେ ନ ଗାଧେଇଲେ କେତେ ଡର ମାରୁଛି ତାହେଲେ ଏଟା ଚାଲ ଯାଅ। ଭାଇ ନାଗ ଛୁଆ ମରଣକୁ କ'ଣ ତତେ ମିଠା ଲାଗୁଛି ଭାଇ? ହଁ ମିଠା ଲାଗୁଛି ଆଉ ଅଧିକ ମିଠା ତ ମାମୁ ଶଙ୍କୁନି ବୁଢ଼ାକୁ। ମରି ଗଲି ରେ ମୁଇଁ ମରି ଗଲି। ଯୁଆଡ଼େ ଯାଉଛି ମତେ ହିଁ ଆଶା କରୁଛନ୍ତି। ସେ ଶଳା ପାଣ୍ଡବାସୁର କହୁଥିଲା କୁଆଡ଼େ ଚଟଣି କରିବି ବୋଲି ଏ କହୁଛି କୁଆଡ଼େ ମିଠା ଲାଗିବ ବୋଲି। ମୁଇଁ କ'ଣ ରସଗୋଲା ନା ଜିଲାପି ରେ ଭଣଜା ଚାକ ରେ ଭଣଜା ଚାକ। ଓ ମାମୁ ଇଏ କ'ଣ ମାମୁ ତମେ ପୁରା ଦୁର୍ଗନ୍ଧ ଗନ୍ଧ ହଉଛ ଗାଧୋଇନ କି ମାମୁ? আরে ভণজা তুই পরা জানিছু মুই অগাধুয়া বলিকি আজি তু 12 দিন লাগা দেইনি তুই সবরে চাকবাকু যাউছু পাগলা ছড়া এ আজি গাদেইকি আসিছিলি বান্তি আউ করবাকু যাউছু হো ছাড় রে ভণজা প্রথমেই সর্প ছুয়া মানকু মারবা বুঝলু ঠিক ଅଛି ମାମୁ ଆବେ ନାଗୁଛ ତାହେଲେ ଯୁଦ୍ଧ ପାଇଁ ଏଇ ଯେ ପ୍ରସ୍ତୁତ। ঠিক ଅଛି ভাই তেবে আসো এই নাগ ছুয়া সহিত করিব সংগ্রাম ভাই মানে সমস্ত যুদ্ধ করিব প্রস্তুত হও। ঠিক আছে ভাই বেলাল আমি সমস্ত প্রস্তুত আছি।
ମାମୁ ତୁମକୁ ପୁଣି କ'ଣ ହେଲା ମାମୁ? ମୁଇଁ ଡରି ଗଲି ରେ, ମୁଇଁ ଡରି ଗଲି ରେ। ଏ ଭଣଜା ମାମୁ କ'ଣ ପାଇଁ ହସୁଛ ମାମୁ? আরে পাগলা বুঝুনু কালিকা টেন্ডকা মানে দুধ পিলা দান্ত ঝড়িনি এ মানে পুরি আম সহিত যুদ্ধ করিবে। মামু মারিদে মামু। আরে ভণজা ପାଇଁ ହସୁଛ ମାମୁ? এ ভণজা মোর বাড়ি সাঙ্গে মানে সমানে মানে গোটলাকা ডাং গজরালে চেঙ্গা চেঙ্গা হেজিবে। এ মানে কହୁଛନ୍ତି আম সহিত যুদ্ধ করবে। মামু আরে ভণজা পাগল ভଳିଆ ହସୁଛ ମାମୁ? আরে ভণজা দুসা তু হেবু কোন্ডা ভুসা বুঝি হ্যাঁ। আরে ভণজা গোটে কাম কর তু তো জানিছু ভাল ভাবে মোর শক্তি কেতে বহুত শক্তি না মতে মু কাইকি মো শক্তি কু খরচ করিবি। প্রথমে যাও তুমি যুদ্ধ কর। যদি তমে ন পারিব মু আসিবি বুঝিলু। ঠিক ଅଛି ମାମ। ଭାଇ ତୁଷ ଦେଖୁଛ କ'ଣ ମାର ହେଇ ସର୍ପ ଛୁଆମାନଙ୍କୁ। আক্রমণ কর ভাণজা আক্রমণ। আসবে কুলাঙ্গার মানে আস যুদ্ধ করিব আম সহিত। ঠিক আছে রে পাপিষ্ট মানে তেবে আস আস করিবা সংগ্রাম কার কেতে শক্তি জনা পড়ি যাব। ওয়া থাবলু ভঞ্জা হ্যাঁ কাই দে তো এডি দেখেড়ে পুরা ওয়া হেলেনে ছি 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 তোতে কি করছি হস্তিনাপুর রাজা তোর মন্ত্রী হে কিছু লাভ কি নাই রে ভঞ্জা। জুয়াড়ে যাওছ সিয়াড়ে যাই কুকুর কুতরি পুরা কুটকুটা মার খাউছি। কেবে তো মারি থান তো কাকু খালি খাইবাটা জনা তম মানকু আউ। ମାମ এই ଶଳା ରାଗ ଛୁଆର ଅଧିକ ଶକ୍ତି ଅଛି ମାମ। ଆଉ ତମର ଶକ୍ତି କୁଆଡେ ଗଲା? ଖାଇବା ବେଳେ ଆଗ ତୁ ଖଲି ପତ୍ର ଧରିକିନା ବସି ଦେଇଥିବ। ତାହେଲେ ତମେ ଯୁଦ୍ଧ କରିକି ଦେଖ ମାମ। মতে চিনিনু আও তুমি আরি গল বলি মুই কোন ডরি গরি পড়ে যাবি কি হে সামান্য টেন্ডকা মানকু তুমি ডরুছ এ ভণজা দুসা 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 কোডি গলু এই টিয়গু ধরে মো বাড়ি ধরে ধরে জাগ্রত কি ধরতি বলা নে মো টপি भी ধরে মু যুদ্ধ করিবি মু কোন ডরবা লোক না কোন হ্যাঁ চিন্নান্তি মতে আও রে সর্প ছুয়া গুড়াক আস আস যুদ্ধ করিব মো সহিত জনে জনে আস সমস্ত কো পারি হব নাই হ্যাঁ। এ বাবা ছিপটা এলা পর মারবি নাই তো না না মারু মারু পলাই যাবি আও ঠিক দাদাগিরি দেখিবি না। আচ্ছা ভাই মানে ধরই মুখ বুড়ক পানি চখেই দেবা। ঠিক আছে ভাই বেল্লা বেশি ফুটানি মারুছি আরে ভণজা মোটো পে কুয়াড়ে করে
ଏ ଭଣଜା ଟିକେ ଦେଖିଲୁ ମୁଁ ମରିଛି ନା ବଞ୍ଚିଛି। ଭାତ ଧରିକରି ଶାଗ ଡଗରାଇବାକୁ ଯାଇଥିଲି, କି ମାଡ଼ରେ ବାପା। ইয়ার মাଣ୍ଡ খাইলে মতো ভীমর মাଣ୍ଡ খাইলা পর লাগুছি। ভীমর লোক বাক নাই তো? হ্যাঁ না না, মু তার যেতে লোক অଛନ୍ତି ସମସ୍ତଙ୍କୁ ଜାଣିଛି। রে মূর্খ বুড়া, কৌথিলু পুরা তো বাড়ি সিনা সমান নুহ। আপিয়া পুଣି সংগ্রাম করিব ଆମ ସହିତ? নাই রে বাবা, আরি খাଇବା ପାଇଁ মতে জায়গা নাই, মুই পারবি নাই রে বাবা। হে মা কাল রূপী মা পাতাল ভৈরবী, এ কাল তু প্রকটই জমাসি। আজ পাপিষ্ট দুর্যোধন দুঃসা কর্ণ শকুনি বুড়াকু তো পাদ তলে পরিধান করিবি। রক্ত পিবু মা, কঞ্চা রক্ত চালিয়া মা পাতাল দিবি কাল ভৈরবী। এ বড় এই নাগ ছুয়াটা পুরা গড়া হয়ে যাইছি। ଶୁଣୁଛୁ ତ କ'ଣ କହୁଛି? ଏ ମା କାଣି ବୈରୀ କର୍କଟ ଇଚ୍ଛା ପଡ଼ି ଦାମ ଦେଇଦେବି। মামু সেটা কানি ভৈরী নুহে, কাল ভৈরবী। ଜାଣିଛି ଭଣଜା କାଣି ବୈରୀ ବୋଲି। বাবু বুঝুনো বাবু, সে হচ্ছে মা পাতালর দেবী কাল ভৈরবী। বুঝিল? ସେ ପାତାଳର ଭୈରୀ ହଉ କି ସ୍ୱର୍ଗର ଭୈରୀ ହଉ, ଡାକଲେ କ'ଣ ଶୁଣିବ କି ଓ ଭୈରୀ ଲୋକ? ଆଉ ସେଟା କର୍କଟ নাই মামু, ପ୍ରଖଟ ମାନେ ଆସିବାକୁ କହୁଛି। ଆଉ ସେ ବଡି ଦାନ ବୋଲୁଛି ଯେ ମୁଁ ଏଇ ବଡି ଖାଇବି ନାହିଁ। ସେଇଟା নাই মামু, বড়ি নୁହଁ। ଚିକେନ ମଟନ ବୋଲେ ଝାଡବି। ଖାଇବା ବড়ি ନୁହେଁ ମାମୁ, ସେଇଟା বলিদান মানে তিতিরিয়া খেছে। এ বাবা মরবুরে ডাড়ি সতরে কোন আমকো পুজু হবে। ଏ ଭଣଜା ইয়াডু ঘোড়ি আসুছি না ঘোড়া আসুছি রে? মামু সেইটা ঘড়ি নু কি ঘোড়া নু, মা পাতালর দেবী কাল ভৈরবী আসুছি। চুপচাপ বসি পড়। কাହିଁକି ମୁଁ ପାଣି ଗାଧେଇବାକୁ ଆସିଥିଲି? 12 ଦିନ ତ ଗାଧେଇ ନଥିଲି, ଆଜି ନ ଗାଧେଇଥିଲି କ'ଣ ହେଇଥାନ୍ତା? ସବୁବେଳେ ଏଇ ସଙ୍କଟରେ ପକେଇ ଦଉଛ ମତେ। ଏ ବାବା ହଗି ହୁଗା ହେବାକୁ ହେବ ବେ। ନା ନା, ମୁଁ ଆଖି ବୁଜି ଦେଇଥିବି ଆଉ। আইলা কি রে ভণজা? হ্যাঁ মামু পৌঁছি গলানি। ভণজা আখি বুঝি দিয়েছি রে। হ্যাঁ কেমিতি দুষুছি ভণজা? মামু দিটা হাতে দিটা খন্ডা ধরেছি মামু। এ ভণজা সেই খন্ডা সঙ্গে এক কাম কি? হ্যাঁ মামু সেই খন্ডা সঙ্গে তো তিতিরিয়া খেয়েছাও। বাবা কি ধন্দারে পশাই দিল মতে। আউ কোনটা ধরেছি রে ভণজা? মামু তার জিভ দেখিলে 3 হাত লম্বা। 1 2 3। হে বাবা এতকি ঢেঙ্গ ଅଛି? হ্যাঁ মামু। আরে ভণজা সেই জীব সাংরে কাম করব কি? হ্যাঁ মামু। যেমতি ডাহাণী মানে রক্ত শোষণ করନ୍ତି, সেমিতি সেই জীব সহিত আম মানক রক্তକୁ শোষণ করিব। এ বাবা মোর রক্ত আটি গল তো মুই মরি যাবি বে। আরে কেমতি দুসি ভণজা? মামু ଆମେ ଯେମିତି ଫୁଲକୁ ମାଳା ଗୁନ୍ଥି ପିନ୍ଧୁ ନା, ସେ ସେମିତି ମଣିଷ ମୁଣ୍ଡକୁ ମାଳା ଗୁନ୍ଥି ପିନ୍ଧିଛି। ଇଏ ବାବା ମୋର ମୁଣ୍ଡକୁ ମିଶ ପିନ୍ଧିବ ବେ ବଞ୍ଜା? ହଁ ମାମୁ, ତମ ମୁଣ୍ଡକୁ ମୋର ମୁଣ୍ଡକୁ ସମସ୍ତ ମୁଣ୍ଡକୁ। ଏ ବାବା ସୁଜି ଘୁଷିବେ ବେଲି? ହଁ ମାମୁ ସେମିତି ତ ଆଉ। ରଗ
रो मा काई के दिउ सुमा रो मा टिके रो पाताल बसी काली माँ काली पाताल बसी काली माँ जय काली महाकाली कंकालुड़ी माता खंडा कर धरिया सही माता जगत जीता जय काली महाकाली कंकालुड़ी माता खंडा कर धरिया सही माता जगत जीता बेनी हाथरे खड़ग धरी माँ काली पाताल बसी काली माँ हे माँ काल रूपी माँ पाताल भैरवी प्रकट ही जमा आज पापिष्ट दुर्योधन दुस्सा कर्ण शकुनी बुढ़ा को तो पाद तले मु बलिदान करी रक्त पी जमाई मान कंचा रक्त को रे रे पापिष्ट दुर्योधन दुस्सा कर्ण शकुनी बुढ़ा आस प्रणाम कर भैरवी चरणे माँ भैरवी चरणे बलिदान करी तुम मानू आस बे आस जा हो मते पासरी देले पळेबी पळेबी बहुत झर झड़ा लगुची ये बाटू पळेबी रे बाबा कि एटी पूजाई हेबो हे माँ बंची गला मनीष उठरे टिया कौन हसुछु मोर गुंडिया पानी अंधार होछि हसुछि उठ उठे ये बाटू पळेबी प्रभु मते दया करो प्रभु मते न देखंतु किए भाई माने देख से पापिष्ट बुढ़ा गला कुआड़े बुढ़ा मरी गलानी रे बाबा 3 दिन या कषा सरला आज को 10 दिन को तार दशा काम हेबो आस भोजी पूजा खाई के जीव बुढ़ा को मने पक नहीं धन सुंदरा मने याटू खसी पड़ेबी शोणा मन देखी देवे हे बाटू पड़ेबी ए माँ चोर धरुची मते भाई माने खज से बुढ़ा को गला कुआड़े हाँ भाई बेलाल छड़ा बुढ़ा बेसी फुटाणी मारुला भाई चलो खोजा से बुढ़ा को तो ये किल किल कर लेना किसी कर लेना मुझे तो लुचली बे ए भाई ए बुढ़ा मरी
इआड़े गले आरटीओ छे किछि सिबाड़े गले पुलिस वाला कुआटरू पळेबी आमर पुलिस आज्ञा भी सांगरे छे सामनारे बस देइछंती कोण करिवे कुआटरू पळेबी रोग मा काई एंती होसु तुई भणजा दुसा ए भणजा ई बाटू आराम करले तो एक नंबर तितिरिया खेच 2 नंबर हबो दुर्योधन भंजा 3 नंबर हबो कर्ण भंजा मुई ए 4 नंबर हाँ देखी भी सड़ा पापी दुर्मुखी सड़ा माने खाली सब बेले पर कपट चिंता कर तुम माने मु गोटे धर्मी डकरा मु खाली टिके बुद्धि दउथली तुमको सेटा पाई पाप ए शकुनी को ए जेते बसंती समस्त रिसा हैं खाली बुद्धि टिके दउथली मु रे नाग छुआ माने मारो ए छुआ मानको ए माने मरी गले मु हेबी हस्तिनापुर राजा की राजा जानि छ शकुनी राजा मु राजा हेबी हगी भी मोर हगलाटा मन समस्त को फिंगेबी चिन्नांती मते यार भाई ए बुढ़ा बेसी फुटाणी मारुछि धर प्रथम ए बुढ़ा को बलिदान करिबा ए भण जाय थाउ रे ए बाबा ए मां थाउ रे थाउ कोले रे सला नाग छुआ बुढ़ा को मारि छ तुम माने कीड़ा ही की मरबो हैं बुढ़ा को मारबो तुम कीड़ा ही की मरबो तुम माने हला अभिशाप दे देबी मो कथा लागी जीव बुझिला मारू छ मते हैं भणजा तोते 1 नंबर बोलथिली मुई होछि 1 नंबर ना ना केई मो कथा बुझबे नहीं काली का को टिके स्मरण करबी हे मां काली मां गो हे मां जित्री बावड़ी लाटा मुंडी डेंगो मांडी लामो चंडी कुकुर गोंडी जीवता रांडी सुट्टी भेंडी ए मां चिकन खाई मटन खाई मां गु खाई मुत खाई मां तोर खंडा संगे पूजले बोले मां ई 3 जनर मुंड खट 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 छिंडी जाऊ मां मोते पूजले मोर मुंड न छिडु गो मां मोर मुंड न छिडु मोर मुंड को लुआ बनाई दियो मां जेते रेतेले मिसन न लागु गो मां एतकी दया कर मां मु सकाळ सकाळ तते आसी पूजा करबी मां मोते छाडी दे मां मु गोटे धर्मी बुढ़ा मां धर्म बुढ़ा मु कार केबे किछि अनिष्ट करी नै मां खाली यही पापिष्ट मानक बुद्धि दउथिली आ सेटा मोर पाप आ मते दया कर मा दया कर मा दया कर रे कुत्री एते बुझाउछि बुझु नुए ना ना ये भी बुझु नै गुड काम करे मो भणजा माने तो इयाडे मुंड करी सई छंती मु ताकर मुंड बाटे गोड़ करबी गोड़ बाटे मुंड करबी पूजले बोले मोर गोड़ छिड़बो रिक्शा रुक्सी मिसा चलाइबी हैं काई रे भणजा या टिके आसिलु हाँ इयाडे गोड़ करबी इयाडे मुंड करबी काई रे नाग छुआ माने आरंभ कर कि मते मोर गोड़ काटा ही फिर ए रो रे सोला रो काई ए बाबा हे मा पातळ भैरवी पी जमा ए पापिष्ट कुलांगार दुर्योधन दुष्कर्ण शकुनी गुड़ार रक्त पी जा आज तो खड़ग घाते मानकर करुछि शिर छेदन संभाळ रे मूर्ख दुर्योधन दुष्कर्ण शकुनी गुड़ा सुमरण करत वैष्णव देवता की आसी बंचेबी तो मानको एई संभाळ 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 कोई ना बेला तोर की दश कले कहीं दंड दौच निर्दोषी मानक आनी ये माने निर्दोषी अंति माता दुष्ट राजा दुर्योधन मूर्ख दुशासन खल बुद्धिया मंत्री शकुनी गुड़ा कर्ण आसीथिले गौतम तीर्थ स्नान करने नाग छुआ सहित मु खेलुली घाटे निंदा अपमान करी मते मारुथिले बाटे युद्धरे परास्त करी मन बांधी आनी मां मां भर विचरण निश्चय बलिदान करी एई संभाळ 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 अरे तू बुझुनु कहीं ए माने होछंती तो बापा कर कुड़ो भाई ए माने तोर बापा हेबे ए माने कुमार की जसर जीव हे मा कालती मा पाताल भैरवी तुम अंतर्धान हो जाओ मां
ତୁମକୁ ମୁଁ ହାତ ଯୋଡ଼ୁଛି କଥା ଦଉଛି ମା ଦିନ ନା ଦିନେ ମୁଁ ତମକୁ ନିଶ୍ଚୟ ନରବଳି ଦେବି ନରବଳି ନିଶ୍ଚୟ ଦେଇ ମା ଚାଲିଯାଅ ତମେ କିଛି ଦିନ ପାଇଁ ମନକୁ ବଞ୍ଚିବାକୁ ଦିଅ ମା ଚାଲିଯାଅ ଭଣଜା ଦୋଷା ଟିକେ ଦେଖିଲୁ ଭଣଜା ଗଲା କି ଅଛି ହଁ ମାମୁଁ ଚାଲିଗଲାଣି ମାମୁଁ ଚାଲିଗଲା ତ ମତେ କଣ ବୋଲି ଭାବୁଛି ସେ ହେ ଚିନିନି ଶକୁନିକୁ କଣ ଭାବୁଛି ମତେ କାଇଁ सोळा काळी तुई काळी एले मुई पर दिन सोळा काळी तुई मोर भंजार गोड़ को बंधन पके दिखिना जाइछ ए भंजा सोळा काळी तुई आज एले मुई टिपर दिन सोळा आबे सोळा देखा देखी हेबा सोळा माइकिना बोली तोते छाड़ी देली नइले तोर जीव को काटती और फुली मंत संगे चाकना करी खाइती सोळा आबे सोळा देखा देखी हेबा ମାମୁଁ ମାମୁଁ ଚୋର ଗଲା ପରେ କୁକୁର ଭୋକିଲା ପରି କଥା ହଉଛ ତମେ ତମକୁ ଟିକେ ଲାଜ ଲାଗୁନାହିଁ ମାମୁଁ କି ଲାଜ ମୁଁ କଣ ଡରବା ଲୋକ ମୁଁ କଣ ଡରବା ଲୋକ ଚିନିନୁ ଶକୁନିକୁ ଚିନିନୁ ମାଡ଼ି ହଉଥିଲ ମାମୁଁ ଏ ଭଣଜା ସତୁରି ଏରିଆ ଆସୁଛି କି ହଁ ମାମୁଁ ଆଉ ଥରେ ଆସିବ ମାମୁଁ ଆସୁ आसु मुई कोण ताकू डरुची ए डाक डाक ताकू ए बेटा अबे सोळा काळी देखा देखी हेबा तू यार मुई या तो ମାମୁଁ କଣ ଦେଖିକି ଲୁଚିଛ ମାମୁଁ ଏ ଭଣଜା ସତୁରି ଆସୁଛି କି ହଁ ମାମୁଁ ସେଇଟା ଏମିତି ନା କହିଦେଲି ସତୁରି ଆସିଲେ ମରି ଯିବି ମୁଇଁ ଏ ଭଣଜା ଚୁପଚାପରେ ତ ମାମୁଁ ଆମକୁ କିଏ ରକ୍ଷା କଲା ଭଣଜା এই দেখুছ মামু মামু দেখো মামু ঠিক সময়ে এই স্ত্রী লোকটা আসি আমাকে আমাকে রক্ষা করেছে বাবারে সুন্দর হ্যাঁ মা এ মা কি তুমি মা মতে তোমাকে দেখি আজি মোর মা কথা মনে পড়ুছি তুমি ঠিক ঠিক সময়ে আসি নথিলি এতে বেড়ে আমরা পূজা এই সমান তিন তিন গন্ধা হই থাকতো কি মা তোমার ঘর কোউঠি তোমার বাবা কিয়ে তোমার মা কিয়ে তোমার দাদির দাদি দাদি কিয়ে কো হ্যাঁ লেখার তুম ভাই বউ হিবে সেই কথা দিন না দিন নিশ্চয় জানি যাব লেখার তুম ভাই বউ বইলে এটা ভীমর মাইকিনা নয় তো ভণজা হ্যাঁ ହଁ ମାମା ତାକୁ ତ ଆମେ ଗରଳ ବିଷ ଦେଇ ମାରିକି ଫିଙ୍ଗି ଦେଇଥିଲୁ ସେ କେମିତି ଆସିଲା କେମିତି ବଞ୍ଚିଲା କେମିତି ଭର୍ଜାର ଥିଲା ପୁଣି ତାର କେଡ଼େ ବଡ଼ ପିଲା ହଁ ରେ ଭଣଜା କହୁନଥିଲି ତାର ମାଡ଼ ଖାଇଲେ ମୋତେ ଭୀମର ମାଡ଼ ଖାଇଲା ପରି ଲାଗୁଛି ବୋଲି ଭୀମର ବେଟା ପାଇଁ ତ ସମାନ ଦେଲା ଉପରେ ଦଉଥିଲା ବାବୁରେ ବେଲାଳ ଏମାନଙ୍କୁ ନ ମାରି ଛାଡ଼ି ଦେ କ୍ଷମା ମାଗି ତତେ ଜାଣନ୍ତୁ ଏମାନେ ଯାରେ ମୂର୍ଖ ନିର୍ଲଜ ଲାଜ ଦୁଷ୍ଟ ଦୋଷା ଦୁର୍ଯୋଧନ ମୋ ବାପାଙ୍କର ଭାଇ ବୋଲି ଛାଡ଼ିଦେଲି ଯଦି ଆଉ କେବେ ଏମିତି କୁକର୍ମ କଲେ ଆସି ମୁଣ୍ଡ ମୋଡ଼ି ଜୀବନ ନେବି ତୁମମାନଙ୍କର ନାଇଁ ରେ ନାତିଆ ନାଇଁ ଆଉ କେବେ ଏମିତି କୁକର୍ମ କରିବୁନି ବୁଝିଲୁ ତୁ ମତେ ଜାଣିନୁ ରେ ତୁ ମୁଇ ତ ରଜା ତୁଇ ମୋର ନାତି ନଇଲେ କଣ ଏମିତି କହିତୁ ଏ ଆଲେ ଅଜା ବୋଲି ଡାକି ଦେଖ ତ ଆଲେ তোর পাকে তো ডাকা বাটার নাই ইটিয়া আজা পাকে ডাকনা রবি লাভ নাই আজা কুটি গলা তোর কথা আজা এ রাজা এ মোর ধন মতে অজা বলবাকু কিয়ে নতিলে রে ধন আজি তু মতে অজা ডাকলি মোর কাল যাই আটকি লাগলা রে মোর ধন আটিকে পাইবি রে ধন মোর নাতি মোর নাতি কুইন্টাল পর হসুরে বাবা মোর পরা বরকস বুড়া বলিছি দেখলি তোতে হ্যাঁ আমি যাউছু বাবা হ্যাঁ দিনে মনে পকেইবু মতে
ଅଜା ଟିକେ ରୁହ ଗଲା ବେଲେ ଦି ଗାଲ ଦି ଥାପଡ଼ ନେଇକି ଯାଅ ଅଜା। ନାଇଁ ରେ ଧନ ମୁଇଁ ଫାମ୍ପଡ଼ ଖାଇ ନାହିଁ ତୋର ବାବା ଦୋଷକ ଦିଟା ଦେ ଧରିଥାଉ। ମାମୁଁ ତମେ ଧରିଥାଉ ମାମୁଁ ଘରେ ଗଲେ ବଣ୍ଟା କରି ଖାଇବା। ନାଇଁ ରେ ଭଞ୍ଜା ମତେ ଧରବାକୁ ଜାଗା ନାହିଁ मोर पेट फुल हो जाइए मोर पिटी फुल हो जाइए मोर फेंडा मिसा फुल हो जाइए खाली मुँह टिके बाकी अच्छी ये तो धरले बोले पूरा चिनी पार्ब ना ये ढुरा फुलबो हैं नियो जा मने पकेबो केमिति नातिया सहित साक्षात हेतला अरे नो नो बाबुरे बेलाल चाल थान सकाळु किछि खाइनु घर को जीवा अन्न भोजन करिवु। हाँ माँ चल भाई माने चल घर को जीवा। हाँ भाई बेलाल चल द्रौपदी सुंदरी काखे कुंभ धरी आसई जल घाटरू से जल भरी मनोहर से वीरभद्रा नदी आसे स्वर्णकुटीर निज बासे सुलक्षणी महासती कामिनी दिन काटे एका ओटे मो भाग्य लेखा पंचपति जाइछंती खोजिबा जीविका फलमूल पाई बनस्ते गले से का छाड़ी मते ए गिरिवन पर्वते से फल खोजिबानी मते भगवान द्रौपदी राज्य कन्या यज्ञशिनी राजा झी हो आज भोगुची दुख पांचपति थाई मु सुख न पाइली केबे अन्न बिना फलमूल खाई बीती जाए दिन हे अंतर्यामी नारायण आउ मते केते दुख दियो प्रभु भाभी पार नहीं मने मो स्वामी को आसीबा समय हेलानी चुली जाली मु कंदमूल भुंजीबा व्यवस्था करे आसिले मोर पांचपति आनंद करिवे भोजन हेमंत भाविन
দ্রৌপদী সুন্দরী রাঁধে হাঁড়ি বসাইল রাঁধে হাঁড়ি বসাইল আসিলে মো স্বামী সে পঞ্চ পাণ্ডব সুখে করিবে ভোজন সুখে করিবে ভোজন একালে জয়দ্রথ সুরত সেন সুত শিকার খজি খজি সে বন পর্বত ন পাই মনে ব্যস্ত শশে হই আরত পানি সে খজি খজি আসে দ্রৌপদী পাশ কহেরে সুন্দরী মধুসা নিবারি মো আশা কর তু পূরণ মো আশা কর তু পূরণ দেখি তোর ধন যুবা যৌবন মন লাগে উছন মন লাগে উছন কি পিইବାକୁ ପାଣି ଟିକେ ମିଳିପାରିବ ଏ ଘରେ କିଏ ଅଛ କି ପିଇବାକୁ ପାଣି ଟିକେ ମିଳିପାରିବ ଆରେ କେହି ପୁରୁଷ ପିଲା ନାହାନ୍ତି ବୋଧେ ଏ ଘରେ କିଏ ଅଛ କି ଜୟଦ୍ରଥ ତମେ କେତେବେଳେ ଆସିଲ ଆଉ ଭଉଣୀ ଦୁଶୀଳା ଦେଇ ଭଲରେ ଅଛନ୍ତି ତ ତା କଥା ଛାଡ଼ନ୍ତୁ ତମେ ଦେଖିଲେ ଭାରି ଦୁଃଖ ଲାଗୁଛି ସେଦିନ ପାଞ୍ଚପତି ଗଲେ ଲାକବିନ୍ଧା ସ୍ୱୟଂବର ସ୍ଥାନେ ଅର୍ଜୁନ ଲାକ ବିନ୍ଧିଲା ବୋଲି ତାକୁ ଦେଇଦେଲେ ନଚେତ ମତେ ଦେବାର ପ୍ରସ୍ତାବ ଥିଲା ଏ ସୁନ୍ଦରୀ ତମ ପାଇଁ ମୋ ମନରେ ଏବେ ବି ଜାଗା ଅଛି ଆରେ ଆସ ମୋ ମନସ୍କାମନା ପୂର୍ଣ୍ଣ କର ଆରେ ଆସ ସୁନ୍ଦରୀ ଆରେ ଆସ ଚନ୍ଦ୍ରମୁଖୀ হি ନକୁଳାଙ୍ଗର ପାପିଷ୍ଟ ଜୟଦ୍ରଥ ତୁ ଆମର ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ ଲୋକ ଏ କଥା କହିବାକୁ ତତେ ଲାଜ ଟିକେ ଲାଗୁନି ଲାଜ କଣ ଷୋଳର ମାଇକିନା ତମେ ମୋର ଶାଳୀ ହେବ ପରା ପାଞ୍ଚପତି ପ୍ରୀତି କରୁଛନ୍ତି ମୋ ସାଙ୍ଗରେ 6 ଜଣ ହେଇଯିବା ଆରେ ଆସ ଚନ୍ଦ୍ରମୁଖୀ ଧରିଛୁ ମା ଦେବୀ ତମ ଚନ୍ଦ୍ର ବଦନେ ଆରେ ଆସ ପାପିଷ୍ଟ କୁଳଙ୍ଗାର ଲେଖାର ମୁଁ ତ ଭଉଣୀ ହେବି ଏ କଥା କହିବାକୁ ତତେ ଲାଜ ଶରମ ଟିକେ ଲାଗୁନି ଚାଲି ଯା ମୋ ସାମ୍ନାରେ ଚାଲି ଯା ନହେଲେ ମୋ ପାଞ୍ଚପତି ଆସିଲେ ତୋର କି ଅବସ୍ଥା ହବ ଜାଣିପାରୁଛୁ ତ ଆରେ ଏ ଦ୍ରୌପଦୀ ଡାର୍ଲିଂ ଆଉ କେତେ ଦିନ ଏମିତି ଶୁଖିଲା କାଟ ବହି ବହି ତୋ ଜୀବନଟାକୁ କାଟୁଥିବୁ ଲୋ ଚିନ୍ତା କର ମାନେ ମୋ ଆଡ଼କୁ ଟିକେ ପାଦ ବଢ଼ା ମୁଁ ତତେ ଫୁଲରେ ସଜେଇ ରାଣୀ କରିକି ରଖିବି ରାଣୀ জয় ধ্রত কহে আরে নারী রতন পড়ে ধরি মুখে তর দেবী চুম্বন দেবে মা প্রীতি দান আশা কর পুরাণ মারে মদন বাণ ধরা দিও সুন্দরী মো কথা মান দিদি দেই আশা বারে কর পূরণ মতে চাঁদের পাপিষ্ট জয়দ্রথ নহেলে মারিবি লাত কহি
ଆସିଲେ ପାଣ୍ଡବ ଭାଙ୍ଗିବେ ତ ଗୋଡ଼ ହାତ ଆସିଲେ ମୋ ପାଞ୍ଚପତି ହେବ ତର ଗତି ଘେନିବେ ତ ଜୀବନ ସ୍ୱାମୀ ମୋ ବୀର ବଳିଷ୍ଠ ଭୀମ ଅର୍ଜୁନ ଚାଲି ଯା କହୁଛି ମାନ ସାଇ ରଞ୍ଚନ मो पंचपति आसले तोर की अवस्था जान पारछु जाड़ी से सुंदरी ए मध्य पर जन्म होई दिन दिन देवता हेले मध्य मरई मरण भय कोन मो जीवन कले चली जा पछे किंतु न छाड़ीबी तते आस चंद्रमुखी चुमा टिके देवी धरि तुम चंद्रमा बदने आशा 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 हेलो चालिया पर्वत को टाणीबा साहस कलु केमिति बे अबे सला भीम तू पुणी आसी गलु आउ किछि समय थिले सब काम सारी देई थांती गजई काई चुकले मार चार भागरे मुसानाटा लगाइछु हाजीता हत्ता गड़ भागी देबे पांचाली सहित तो दुष्कर्म करना को चाहुतिलो अबे दुष्ट मारे कई नथिबार देखि मते जबरदस्त करबा के चेष्टा करतिला मारे कुलांगारक अरे तोते आदि चाली बिगले जीवन रे मार देबी
ରହିଯା ଭୀମ ରହିଯା ଭୀମ ରହିଯା ଭୀମ କାହିଁକି ପିଟୁଛୁ ତୋର ଜୟଦ୍ରଥକୁ ভাই ধর্মরাজ এই জয়দত্ত পাঞ্চালী সহিত দুষ্কর্ম କରିବାକୁ ଚାହୁଁଥିଲା ମୁଁ ଠିକ ସମୟରେ ଆସି ପହଞ୍ଚି ଯାଇଛି ଭାଇ ଏଇ ଜୟଦତ୍ତକୁ ଆଜି ଛାଡ଼ିବି ଭାଇ କଥା କହି ଅନ୍ୟାୟ ଦୋଷ ହେଲା ତାର ମୂର୍ଖ ମାନଙ୍କର କିଛି ନଥାଏ ବିଚାର କିଛି କରି ନାହିଁ ତ ଯଜ୍ଞସିନୀଙ୍କର ନା ସ୍ୱାମୀ ମାତ୍ର ସେ ପାପ ଚିନ୍ତା କରି ହୋଇଛି ପାତକି ମୋତେ କ୍ଷମା କରନ୍ତୁ ଧର୍ମରାଜ ମୋତେ କ୍ଷମା କରନ୍ତୁ ନ ଜାଣି ଭୁଲ କରିଦେଇଛି ଭୀମ ହସ୍ତରେ ମୋତେ ରକ୍ଷା କର ମୁଁ ପାଣ୍ଡବଙ୍କର ଦାସ ହେଇକି ରହିବି ମୋତେ ଛାଡ଼ି ଦିଅ ଭାଇ ଭୀମ